ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీ మాత్ర నమ శ్రీ వారాహి దేవి స్తోత్రం ఈ వారాహి దేవి స్తోత్రము ఎంతో మహిమ కలది ఆర్థిక ఇబ్బందులను తొలగించి సంపదల్నిస్తుంది వ్యాపార అభివృద్ధి జరుగుతుంది ఇంట్లో కలహాలను దూరం చేస్తుంది మానసిక ప్రశాంతతను కలుగు చేస్తుంది నిష్టగా నియమిత కాలం పాటు భక్తితో ఈ స్తోత్రాన్ని పట్టిస్తూ లేదా వింటూ అమ్మవారిని పూజిస్తే సర్వకార్యాలు సిద్ధిస్తాయని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ దేవి వారాహి స్వరూపిణి जपित्वा भूमिरूपेण नमो भगवत प्रिये क्रोडास्तु वाराहि देवी त्वां च जय जयवाराहि विश्वेसि नमः मुख्यवाराहि वन्दे त्वाम् अन्धे अन्धिनि ते नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां वाक्स्तम्भनकरी नमः नमः स्तम्भिनि स्तम्भे त्वां जुम्भे जुम्बिनि ते नमः रुन्धे रुन्धिनि वन्दे त्वां नमो देवी तु मोहिनी स्वभक्तानां हि सर्वेषां सर्वकामप्रदे नमः पाहो स्तम्भकरी वन्दे चित्तस्तम्भनि ते नमः चक्षुस्तम्भिनि त्वां मुख्यस्तम्भि ते नमो नमः जगस्तम्भि वन्दे त्वां जिह्वस्तम्भनकारिणी स्तम्भनं कुरु शत्रूणां कुर्मे शत्रुनाशनं शीघ्रं वश्यं च कुरुते योग्नौ वाचात्मिके नमः ठचतुष्टया रूपे त्वां शरणं सर्वदा भजे होमात्मके फड्रूपेण जय आद्यानने शिवे देहि मे सकलान् कामान् वाराहि जगदीश्वरी नमस्तुभ्यं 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 नमस्तु नमो नमः देहि मे सकलान् कामान् वाराहि जगदीश्वरी नमस्तुभ्यं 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 नमो नमः इदमाद्याननास्तोत्रं सर्वपापविनाशनं पठेद्य सर्वदा भक्त्या पातकैर्मुच्यते तथा इदमाद्याननास्तोत्रं सर्वपापविनाशनं पठेभ्यः सर्वदा भक्त्या पातकैर्मुच्यते तथा लभन्ते शत्रुवो नाशं दुःखरोगापमृत्यवः लभन्ते शत्रुवो नाशं दुःखरोगापमृत्यवः महदायुष्यमाप्नोति अलक्ष्मीर्नाशमाप्नुया इति श्री आदिवराहीस्तोत्रं यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनन्तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी नारायणि नमोऽस्तु ते सर्वं श्रीशिवार्पणमस्तु